नमस्ते स्वदुष्टवे उपाभ्यो देवो बाहुभ्यान्दवदुन्नने परिते तन्नोने तरस्वान्नोनेक्त विश्वतः आतये सुदेवम् नमस्ते भगवन्नो विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालायुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमः पुष्पनामते नमो घोषाय आकर्णिते पत्नीनामते नमो नमो कृष्णपिता दातस्तनामते नमः नमः वेदुच्चेभ्यो नमो नमः गणेभ्यो गणवज्जस्वो नमो नमो रूपेभ्यो विश्वरूपेभ्यस्वो नमो नमो महाभ्याक्षलकेभ्यस्वो नमो नमो रतिभ्यर्धसनाभ्या सेनानेभ्यस्वो नमो नमो तच्चप्रविदारेभ्यस्वो नमो नमो कुलालेभ्यो कर्मालेभ्यस्वो नमो नमो पुण्यष्टेभ्यो निषादेभ्यस्वो नमो नमो सुविज्योतनकभ्यस्वो नमो नमो विजज्जः श्रीभ्यस्वो नमो नमो सभ्यो समुद्रभ्यस्वो नमो नमो नमः नमो भवाय रुद्राय च नमो सर्वाय पुष्पदे च नमो नीलग्रीवाय सुजत्राय च नमो कवचितपूतकेशाय च नमो सहस्रक्षातुन्ने च नमो दिनिषचेष्टे च नमो अर्षादिवामनाय च नमो भूते च वृद्धये च नमो उद्दाय संचितने च नमो अग्राज प्रथमादित्य सिंचाय च नमो आध्यात्मिकाय च नमो पुरुषाय पुरुषाय च नमो देवाय च नमो जगन्नाय च नमो पुरुषाय गान्याय च क्षेन्याय च विजयाय च नमो स्वादाय च दुर्जयाय च नमो दस्ते प्रलोदाय च हर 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 महादेव शंभो शंकर ओम नमः मोग्राज भीमाज नमोग्रवदाज दूरवदाज नमो अंतरे तनीच रुक्षेभ्यो अर्घेशेभ्यो नमस्काराय